जय जोहार संगवारी हो, आज मैं बात करिहां पेट्रोल टंकी के। जे पेट्रोल टंकी म टूरी रथे ना, वो पेट्रोल टंकी फुल चलथे, सन्ना ना पिर्री। अउ जे पेट्रोल टंकी म टूरी नइ रहे ना, समझ जाए पेट्रोल टंकी ला कुकुर तक नइ पूछत हे। बेचारा पेट्रोल टंकी वाला मन के दिमाग खराब हे। ओमन ला मजबूरी म पेट्रोल टंकी म टूरी राखे बर लागत हे। काबर कि आजकल के टूरा मन जे पेट्रोल टंकी म टूरी हे, वोइच म जाके डलवात हे। बिचारी मन पेट्रोल टंकी म काम करथे, ओमन मजबूरी म कमाथे, पैसा के दिक्कत हे, गरीब आदमी हे, ठीक हे, लेकिन ये टूरा मन नइ समझे ओला, बस एमन साले ला लाइन मारना हे। जे पेट्रोल टंकी म टूरी रथे ना, ओइच पेट्रोल टंकी म टूरा मन तेल डलवाए जाथे। मान लेवा, दू झन तेल डलवई हे, एक ठन टूरा, एक ठन टूरी हे, त टूरा करा कोई नइ जाए, सब टूरीच करा जाही। मान लेवा, टूरा खाली अउ टूरी के भीड़ हे, त ए टूरा मन 10 मिनट वेट कर ली, लेकिन टूरीच करा डलवाही। आने ल का गा, मैं खुद डलवाथंव, अइसे बात नइ हे। मैं मोर दोस्त यार मन के संग कहूँ जाथंव ना, अउ कहिहां, "अबे पेट्रोल टंकी हे, पेट्रोल डलवा लेथन," त का कही, "चल ना, आगू के म डलवाबो, आगू के म टूरी रथे रे," अइसे कथे। मोर दोस्त हे ना पुटरूस, ओकर संग मैं जहाँ कहूँ अंगत ना, त ओहा जेमा पेट्रोल टंकी म टूरी हे, ओइच पेट्रोल टंकी म रुकही। अउ कइसे तेल ला डलवाही? एक घा 50 के डलवाही, त फिर गाड़ी बोल घुमाही, फिर 50 के डलवाही। ओ आजा सवरेंगी जो ई जिंदगी म मोर अमलेश भैया के जो वीडियो हवय ना, दूदी घा डलवाथे 20-20 के, तसने करथे टूरा सेम। पेट्रोल के रेट देख के सबके दिमाग खराब रथे, लेकिन जइसे टूरी ल देखथे ना, त सबके दिमाग शांत हो जाथे। नहीं, ए टूरा मन ल मौजेच करे जाथे पेट्रोल टंकी आधा के आधा। आदमी गाड़ी म तेल हे न, तभो ल तेल डलवाही अगर टूरी टंकी म त। बिचारा मन ल मजबूरी म रखे बर लागत हे गा पेट्रोल टंकी वाला मन ल लड़की। सही म, अगर जे पेट्रोल टंकी म नइ हे ना लड़की, ओमा टूरा मन तेलेच नइ डलवाए, बिचारा मन के दुख हे। मैं एक झन पेट्रोल टंकी वाली टूरी ले पटाए, ए सोच के पटाए कि पेट्रोल टंकी वाली टूरी ले पटाहां त मोला पेट्रोल फ्री म मिलही। चोमो मैं जब भी जावंव ओकर करा पेट्रोल डलवाए ना, 500 के देते, 50 के डलवाते, त 1 रुपया पैसा नइ फिरोए भाई। पेट्रोल ला जादा नहीं, टूरी मन के रेट हाई फाई रथे। अब कहूँ दिन तो डाल देतिस 10 रुपया के पुरता के एक्स्ट्रा, एक दिन नइ डालिस, 450 मोर बोजा जाए 50 के चक्कर म। पेट्रोल टंकी वाली टूरी ल मतिच पटाहा, मैं तुमन के हाथ पाँव जोरत हंव, तो लेसा जा भाई, गाड़ी ला गिरवी धरे बर लाग जाही। जय जोहार संगवारी हो, बढ़िया लागिस होही मोर चोचला त चैनल सब्सक्राइब जरूर कर लहा। त तो नेक्स्ट टाइम I मोर वीडियो खट से, त तुमन देखिहा सट से। त मिलथन नेक्स्ट एपिसोड म। जय जोहार, जय छत्तीसगढ़, चोमो।